नमस्ते अस्तु तन्मने बाहुव्यामुदते नमः यात एषः शिवतमः शिवं बभूवते तनुः शिवा सर्व्याया तवदयानो रुद्रमणया याते रुद्रा शिवा तनुरघोरापापकासिनी तया नस्तनुभाषन्तमया गिरिसन्तावदाकसीः यामशं गिरिसन्तस्ते एभ्यपरसस्तवे शिवागिरे त्रतान् कुरवाय गुप्ते पुरुषं जगदु शिवेन वसदात्मा गिरिधाश्च वदामधि यथा नः सर्वाभिजगदक्ष्मकं समना असद अध्यवादद भक्ता प्रथमो दैव्यो विशगो अहेगो सदर्वा आद्यम्बयन्तर्वास्य तदन्यः असोयस्ताप्रणवदपपुरुषमङ्गलः ये जयमागं रुद्रा अभिदा दीक्षिता सहस्रशो वै शागं येन यमहि असभ्यमसर्पधरे लग्रे गोविलातः उदयनं गोपात्रो सन्नदृसन्नधार्यः उदयनं विस्माभूतानसदृष्टो वडयादनः नमस्ते लग्रीवाय सहस्राक्षाय मेडुषे अथाय सत्वानोहन्त्यक्षकरं नमः प्रमुच्य तन्मनस्व भवयो रात्रियोज्य ध्यास्यते अस्ति शवः परात भगवो भव अपदत्य तनुस्रगं सहस्राक्षासिदेशदे निशीर्य